আর উনারটি বলে কেন अच्छा अंधा देखो आज्ञा जा लेखियो तो तुम्हें होता पड़ुआ छुआ में पूछ रे क्षमा करबो आज्ञा राइट रे प्यार करबो गाई छुआ जन्म कला बेले तार चारिपटे बुलिले क्यों पुण्य मिले आम रातू साहू गरिया मुखा पानी यारे साहू जो हो चले के गाई छुआ जन्म हेला बेले तार चारिपटे बुलिले क्यों पुण्य मिले पुण्य मिले गाई छुआ भापा छुआ को हलाला ना गो बोले गाई गुटे गोमाता जदि छुआ जन्म कला समय तार चारिपटे जदि आम भ्रमण करवा किन पुण्य मिल हाँ हाँ मेरा किस्मत में तू नहीं शायद तेरी इंतजार क्यों करता हूँ अरे मैं तो तुझे कल भी प्यार करता था रे सोनी आज भी प्यार करता हूँ और सब दिन प्यार करते रहूंगा तेरे दिल को खुश रख यार तेरा दिल को खुश रख यार अच्छा किए साहू इस तरफ देखो सुनो हे सुजन देण तुम्हें जे मन कर्ण बुझाई कहूची नणंदे ए पुराण विधान सुनो हे नणंदे देण तुम्हें जे मन कर्ण बुझाई कहूची तपेलो ये पुराण विधान एक दिन करे स्वर्गरे देख इंद्र राजन अष्टसखी जन नृत्य जे करुले हे जन स्वर्गपुर इंद्र सभा को सुधर्मा सभा हाँ हाँ सुधर्मा सभारे अनेक नर्तकी माने तो सी मध्यरु रंभा उर्वशी मेनका नयनताया नलयिनी अनेक दासी मध्यरु सबुठारु सुंदर किए दिसिथिले जानि उर्वशी उर्वशी निजकु निज जते सुंदर थिले निजकु निज से गर्व मध्य करे जे मो ठाव विश्व ब्रह्मांड रे सुंदर स्त्री नहीं कथा जो ब्रह्मा जानी पाए तो ब्रह्मा चिंता कले उर्वशी गर्व चुना करबा आगो ब्रह्मांक अंग नंदे एक कन्या जन्म अहल्या बलिण देख सते ताहारी नाम उर्वशी गर्भ चुना करने अंगर गोटे कन्या जन्म मानस कन्या तो से कन्यार नाम है अहल्या उर्वशी जिते सुंदर दिशुले लक्षे गुणा सुंदर दिशुले अहल्या तो अहल्या रूप यौवन के देखिक दिने सूर्यदेव कहले अहल्या को मुई विवाह करें इंद्र कहले अहल्या को मुई विवाह तो ठीक अच्छे जहार भी भाग्य जनेकर भाग्य एका गोटे दी लोक तो विवाह नहीं कर पार तो मुई आज परीक्षा करुछे मैले ब्रह्म आ काय परीक्षा कले जानि परीक्षा ये जदि सर्वप्रथम तिनी पुर को भ्रमण करिकर मोर पास के पहला जी आसबा से अहल्या सुंदरी को से दिया तो इंद्र राजा अंकर वाहन की जानि तो ऐरावत हस्ती
ଆଚ୍ଛା ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତା କେମିତି ବସଛନ୍ ରଥରେ ତ ଯଦି 2 ଜଣ ଭିତରେ ଯଦି ଦିଗ ଭ୍ରମଣ କରେ ବୋଲେ ସର୍ବପ୍ରଥମେ କିଏ ପହଞ୍ଚିବ ହାତୀ ହାତୀ ଚୋଲ ଚୋଲ ଚାଲିବାର ଲୋକ ଆଉ ରଥ ଗାଡି ସ୍ପିଡ ଚାଲିବାର ହଁ ଆଗ ସେହି ସମୟରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେଖ ଭ୍ରମଣ କଲେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଆଗରେ ଆସିର ତକ୍ଷଣେ ସେ ମିଳିଲେ ରଥରେ ବୁଲି ବୁଲି ତିନି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକେ ବୁଲି ସେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ପାଖେ ପହଲା ପହଞ୍ଚେ ତ ତୁମେ ତ କହିଥିଲ ପ୍ରଭୁ ତୁମେ ତ ରଖିଥିଲ ଭକ୍ତ ରଖିଥିଲ ଯଦି ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକେ ବୁଲିକରି ଆସ ସେ ଅହଲ୍ୟାକୁ ବିବାହ ତ ଠିକ ଅଛି ମତେ ଦିଅ ସେ ଅହଲ୍ୟା କାଲି ବ୍ରହ୍ମା ଚିନ୍ତାରେ ପଡିଗଲେ ଯଦି ମୁଇଁ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଯଦି ସ୍ତ୍ରୀଟା ଦେଇଦେଲି ବୋଲେ ଇନ୍ଦ୍ର ମନ କଲେ ବର୍ଷା ସ୍ତ୍ରୀ ମନ କଲେ ଅର୍ଥା ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ମନ ଦୁଃଖ ହେବା ଯଦି ବର୍ଷା ନେଇ ହେବା ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ସମସ୍ତେ ମରିବେ ଯଦି ଇନ୍ଦ୍ର ରାଜାକେ ଦେମି ବୋଲେ ସୂର୍ଯ୍ୟ ଯଦି ଉଦୟ ନେଇ ହେବେ ବୋଲେ ମଣିଷ ମାନେ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତା ଚିନ୍ତାରେ ପଡିଗଲେ ନାରଦ ମହର୍ଷି ନାରଦ ଖାଇ ସମାଧାନ କରିବା ସେହି ସମୟରେ ନାରଦ ଦେଖ ସେହୁ ମିଳିଲେ ଉପାୟ ଏକ ସେ ବତାଇ ଦେଖ ତାଙ୍କୁ କହିଲେ तो सूर्य देवताଙ୍କୁ ଏବଂ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ପରୀକ୍ଷା କଲେ ବ୍ରହ୍ମଦେବ ତ ସୂର୍ଯ୍ୟ ପହିଲା ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ ଯେ ବ୍ରହ୍ମ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ ନାରଦ ମହର୍ଷିକୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କଲେ ତ ନାରଦ ମହର୍ଷି କହିଲେ ଏ ଦୁହେଁକୁ କାହାକୁ ବି ଅହଲ୍ୟା ସୁନ୍ଦରୀ ପ୍ରାପ୍ତ ନେଇ ମର୍ତ୍ତ୍ୟ ମଣ୍ଡଳରେ ଗୌତମ ବୋଲି ଜଣେ ଋଷି ଅଛନ୍ତି ସେ ଗୌତମ ଋଷି ହିଁ ଅହଲ୍ୟାଙ୍କୁ ବିବାହ କରିବେ ତ ଗୌତମ ଋଷି ଦିନେ କାଣା କଲେ ଆଗ ସେହି ସମୟରେ ଗୌତମ ଋଷି ଶ୍ରେଷ୍ଠ ଯେ ଜାଣ ମାତାଙ୍କୁ ଯେ କରିଲେ ଆହା ସିଦ୍ଧ ଭ୍ରମଣ ଦିନେ ଗୌତମ ଋଷି ଗୋଟେ ଗୋମାତା ବୋଲେ ଗାଈଟେ ଛୁଆ ଜନ୍ମ କରୁଥାଏ ତ ଗାଈ ଯେତେବେଳେ ଛୁଆ ଜନ୍ମ କରୁଥାଏ ଗୌତମ ଋଷି ଏନ୍ତା ଦେଖି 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 ତାଙ୍କୁ ଭ୍ରମଣ କରୁଛନ୍ ଯେତେବେଳେ ଭ୍ରମଣ କରୁଛନ୍ ଏଇ କଥାକେ ନାରଦ ମହର୍ଷି ଦେଖିଥିଲେ ଯଦି ଗୋଟେ ଗୋମାତା ଛୁଆ ଜନ୍ମ କଲା ସମୟରେ ଯିଏ ଯଦି ତାର ଭ୍ରମଣ କରିବା ସେଟା ତିନି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ସେ ଭ୍ରମଣ କଲା ସଙ୍ଗେ ସମାନ ତ ଗୌତମ ଋଷି ଗୋମାତା ଜନ୍ମ କଲା ସମୟରେ ସେ ଦିଗ ଭ୍ରମଣ କରିଥିଲେ ସେ ତିନି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକେ ବୁଲିଲା ସଙ୍ଗେ ସମାନ ସେ ଗୌତମ ଋଷିଙ୍କୁ ହିଁ ତୁମେ ଅହଲ୍ୟା ସୁନ୍ଦରୀ ଦେଇଦିଅ ବୁଝିପାରୁଛ ତ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ବି ନେଇଦି ଇନ୍ଦ୍ରକୁ ବି ଅହଲ୍ୟା ନେଇ ଗୌତମ ଋଷି ତିନି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ଭ୍ରମଣ କରିଛନ୍ ଗୋମାତାଙ୍କୁ ସେ ଭ୍ରମଣ କଲା ଛୁଆ ଜନ୍ମ କଲା ସମୟରେ ତାକୁ ଅହଲ୍ୟା ସୁନ୍ଦରୀ ତାଙ୍କୁ ଦେଇଦିଅ ତ କ୍ରୋଧରେ ଜର ଜର ହେଇଗଲେ ଇନ୍ଦ୍ର ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟ ଆମେ ବିବାହ ସ୍ନାନ କରୁ ଦିନେ ନା ଦିନେ ଆମେ ତାର ସଙ୍ଗେ ରମଣ କର୍ମ এই কথা মନରେ ପାଞ୍ଚିଥିଲେ ଇନ୍ଦ୍ର ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟ ଆଗ ସେହି ସମୟରେ ଦେଖ ଇନ୍ଦ୍ର ଦେବ ଜାଣ ଅହଲ୍ୟା ସଙ୍ଗତେ ଦେଖ କରିଲେ ରମଣ ଆଗ ସେହି ସମୟରେ ଦେଖ ଇନ୍ଦ୍ର ଦେବ ଜାଣ ଅହଲ୍ୟା ସଙ୍ଗତେ ଦେଖ କରିଲେ ରମଣ
सुज्ञादन हे जने सुज्ञादन गौतमଙ୍କ ସାପରେ ଅହଲ୍ୟା ଯେ ପାଷାଣ ଯେ ଗୌତମଙ୍କ ସାପରେ ଅହଲ୍ୟା ଯେ ପାଷାଣ ଯେ ସୁଜ୍ଞାଦନ ହେ ଜନେ ସୁଜ୍ଞାଦନ ନଳିନ ଦିନେ ସୂର୍ଯ୍ୟଦେବ ଏବଂ ଇନ୍ଦ୍ର ଆସିକରି ଯେତେବେଳେ ଅହଲ୍ୟା ସଙ୍ଗେ ରମଣ କରିଛନ୍ ଗୌତମ ଋଷି କ୍ରୋଧରେ ଜର ଜର ହେଇକରି ଗୌତମ ଋଷି ଅଭିଶାପ ଦେଲେ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ଅହଲ୍ୟାଙ୍କୁ ଯେ ପାଷାଣ ଈଶ୍ୱର ନନି ତ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଦେଲେ ଗୌତମ ଋଷି ଯେହେତୁ ମୁଇଁ ଗୋଟେ ଋଷି ମୁନିଙ୍କର ପତ୍ନୀକୁ ତୁମେ ହରଣ କରିଛ ମୁଇଁ ତମକୁ ଅଭିଶାପ ଦଉଛେ ଇନ୍ଦ୍ର ତମର ଦେହରେ सहस्र जोनि हो इंद्रंकर देहरे सहस्र जोनि बुझी पारे तो ई कथा के कहि नै पाले इंद्रदेव एवं ब्रह्मा मुई होते सर्पर राजा हेले इंद्र मोर देहरे सहस्र जोनि थिबा बेले लोग मते भक्ति प्रकार सब मते ई संसार मुक्ति करबे तो ब्रह्मांकर आशीर्वाद कारण ऋषि जे साप्य आर पिता जे वाक्य ऋषि यदि अभिशाप दे से अकाश्य जब तुमको आशीर्वाद करके गोटे जगह परिणत सहस्र जोनि अच्छे तुम देहरे सहस्र आखि नयन तो इंद्रंकर देहरे सहस्र नयन बुझीपार गौतम परिजन आज्ञा पुराण विधान सुजातन कथा बोले गोमाता छुआ जन्म कला समय यदि भ्रमण करना बोले किन पुण्यता अर्जन है गौतम ऋषि भ्रमण करथिले बोले अहल्या सुंदरी मिले तीन पुर के भ्रमण कले जते पुण्य मिलसी सेते पुण्य गोमाता छुआ जन्म कला समय भ्रमण कले सेते पुण्य बुझी पारो छ तापरे तुमर कथा